हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता गोस्वामी जी की कथा। पावन नाम अखिल विश्व के शांति प्रदायक, राजीव लोचन तुम्हें प्रणाम। अखिल विश्व के शांति प्रदायक, राजीव लोचन तुम्हें प्रणाम। प्रेम से बोल राजीव लोचन भगवान की जय। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग अमर तेरो जग में कहानी। तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। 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 अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। देहु नयना महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। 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 बांझन पुकारे मैया बंझली पुकारे। बांझन पुकारे मैया बंझली पुकारे। देहु पुतुर महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली और बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। माता के दरबार है, है ना? जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा हो। जय सिया रामा भरत प्रिया रामा हो। जय सिया रामा लखन सिया रामा हो। जय सिया रामा लखन सिया रामा हो। जय सिया चंद्रपुर में माँ चंद्रहासिनी दरबार में आज तीसरा दिवस कथा हे नी, मतलब तीसरा पीढ़ी चलत हे हमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू दिन के कथा में दू पीढ़ी तर गे। हाँ, कइसे? आज तीसरा। हाँ, सतयुग द्वापर हे नी, त्रेता द्वापर, आज द्वापर के युग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, बड़ा धन्यवाद हे, जो सौभाग्य हे ये जगह में आके कथा बोलना, ये जगह में श्रोता बन के सुनना, ओकर दया होही तब एक कदम ते बढ़ाबे ना, त करोड़ों पुण्य के उदय हो जाथे। हाँ, हे नी? कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। बाबा तुलसी कहाथे, देखो, कोटि कल्प काशी में रही जा, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू में खड़े हो जाबे ना, सरजू के तीर में। हाँ, निमिष काला कथे? काकरो नाम हे निमिष? ये आँखी ले से चपकथन नी, एक निमिष कथे ओला। अइसे आँखी के एक घांव चपकत ले घलो खड़े हो जाबे सरजू जी करा, त ओकर पुण्य के तुलना नी किए जा सके कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त महानदी हे ते गंगा हे, उही सरजू हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर तीर में कथा चलत हे, माँ के सौहात हे नी, विराजमान हे। अउ ओकर दरबार में कथा बोलना कोई मामूली बात हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर पुण्य के उदय होही, उही आ सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको चाहबे मोर दर्शन कर लेतेंव कहिके, त नी आ सकस भाई, ओकर कृपा नी रही तब। कइसे? अवइया मन आधा दूर ले चल देथे, टिकली फुंदरी लेके। चल, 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 ओती तंगाथे गाड़ी वाला मन, उधर जाबोन कहे। अउ ये कनी कथा नी सुनन, वहाँ 4 बजे हे। कतको आदमी मिलिन अउ चल दिन, लेकिन कथा ल सुने सकिन का? जेकर पुण्य के उदय होथे, उही ये जगह में बइठे रथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा भाग्य हे हमर मन के, जे हमन ला कथा बोले ल मिलत हे, अउ आप मन ला सत्श्रवण करे ल मिलत हे। अउ तीन दिन ले आगे त ओकर भाग ला अउ का सहारा हे नी? हाँ, तीनों दिन बर समय मिल गे। एक घड़ी या दो घड़ी, अउ पुन यादो की याद, तुलसी संगत साधु के कटे कोटि अपराध। अरे साधु के संगत लग गे, संगत हे नी, अइसे संगत कर जेमे उद्धार हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बड़े बड़े संगत होही तब ये जगह मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े भगवताचार्य मन के सुनन, महूं इसने बोलतेंव का, आज ये गद्दी दे दिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ नेवता देत हों, आज मोर महामंडलेश्वर गुरु जी मोला फोन कर रहिस हे कि आश्रम के नेवता दे देबे गा, सब वहीं कही। राजिम से 20 किलोमीटर हमर आश्रम हे, सिरकंडी आश्रम। अउ 17 करोड़ के राम मंदिर बने हे, जइसे गोपाल जी के मंदिर बने हे नी, अबका लाल पत्थर से, उसने पत्थर, ओमे सीमेंट लगे हे, न छड़ लगे हे, न ईंटा के जरूरत हे, केवल पत्थरे से। अउ वो पइसा दाने के पइसा हे भाई, हमन कहाँ नांगर जोते ल थोरे जाबो वो। सब तुमन दान करे हो, तेकरे पइसा। 17 करोड़ के राम मंदिर बने हे, मूर्ति ल एके झन दे दिस, मोर जायदाद बचा जाए महाराज, लेकिन मूर्ति ल मैं दूहूं भाई। अइसे अइसे दानी हे। अब अभी 51 कुंडी यज्ञ होना हे, 6 जनवरी से 12 जनवरी तक उहाँ यज्ञ चलही। सब अयोध्या, काशी, बनारस, सबके संत महात्मा, पंडित देवता मन सब ही, अउ सब ला नेवता हे। वो यज्ञ में जाना हे, मंदिर के उद्घाटन हे रामलला के। हाँ, जन्म दिवस मतलब बर्थडे समझ जा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो झारा झारा नेवता हे हमन ला। हाँ, अब भाई ओकर चेला अन त ओकर नाम तो लेबो, ओकरे नाम से दुनिया चलत हे। अब उही ल गात हन त हमन चलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो निमंत्रण हे आप ला, सब ला जाना हे वहाँ सिरकट्टी आश्रम, ओकर रहस्य हे, हे नी? वहाँ जतका मूर्ति निकले हे तेकर मुड़ी नहीं हे। हे नी, पहिली भाई मूर्ति खंडन करिन, हाँ, कई शासक होइन ते मन। अब वो मूर्ति विष्णु जी के मूर्ति निकले हे, तेकर सर ह नहीं, एकरे सेती ओला सिरकट्टी कथे। हाँ, चतुर्भुज आश्रम सिरकट्टी। अभी ओकर पीठाधीश्वर हे महामंडलेश्वर सिया गोवर्धन शरण जी व्यास, अउ हमर गुरु जी श्री श्री 108 श्री, हाँ, सिया भुवनेश्वरी शरण जी व्यास परम धाम चल दिस, हे नी? हाँ। अउ ओकरे कृपा हे जो आज ये जगह में बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, फिर आगे कथा प्रसंग। आज शिव अउ माता पार्वती के विवाह प्रसंग रखबो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब बड़ा धन्यवाद हे हमर प्रबंधक जी, हाँ, गोविंद अग्रवाल जी ला, हाँ, जेकर स्वास्थ्य खराब होए से अभी वो हमर बीच में उपस्थित नहीं हो पाए, आज फोन लगाए रहिन हे, हाँ, कि बड़ा मोला, हाँ, खेद हे महाराज, मिही आयोजन करे हंव, मिही नइ सुने सकत हंव। अइसे कही तब कइसे करबो भइया? अब 7 दिन बर इहां मोला टरना नइ हे गा। स्वास्थ्य अब आपके ठीक हो जाही भाई, माता के आशीर्वाद हे। हाँ, अतका बड़ ट्रस्ट ल संभालत हव, आप कर्णधार बने हो तो कृपा करही माता जी। शरीर के का हे, हे नी? हाँ, साथ नइ देल धरे तब स्वास्थ्य खराब हे। तो हमर प्रबंधक महोदय फेर निवेदन करे हे, हाँ, ये दारी 3 दिन होहे गा, अगले साल 7 दिन के करवाना हे। हाँ, आगे हे मोर कर कान में फुसुर फुसुर गोल डारे, वही दे। छेम बइठे सुनील देवांगन ते। हाँ, आदेश करत हे गा सब, हाँ, न्यासी मन हा कि 3 दिन में तो सुनेच असन नइ लागी जी, हे नी? फेर आज सट ले बुलक जही। हाँ, अउ गंगा आरती करही तहन महाराज भाग जही, तेकर ले आन दारी पितृ पक्ष म रखबो कहात हे, बनही नी? बरा रोटी खाओ। सुने लहू नहीं कहा। हाँ, उलट कहा थों भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, फिर आगे कथा प्रसंग। मन आनंद हो जाए, झूम जाओ, है ना? हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः। ए, तुमन आजे आए हो का घूमे? अउ ताली ल बजाव दाई हो। हव, काबर नावा मन ल समझाए ल लागथे गा। हव, ये मन तो 2-3 दिन हो गया घुमाथे ते। हव, ये नावा चाहे रहो, ना जगह नहीं मिले उहाँ ते। आज इही मन अघवा गे हे, पाछू के मन। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, झूम जाओ। भाई, बानी भगवान के नाम आही त तो निर्मल होही। हमर गुरु का आदेश हे बेटा, जहाँ भी जाबे पहिली भजन करवा लेबे रे। अउ भजन होही तब आत्मा निर्मल होथे, अउ निर्मल होही तब कथा हृदय में विराजमान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम।